କହିଲା ବୁଝିଲୁ ତୋର ତା ପୁଅ ପୁତ୍ର ସିଏ ରଖୁ ମତେ ଛାଡ଼ ପତ୍ର ଦो ମତେ ଦରକାର ନାହିଁ ମୁଁ ପଳେଇବି କଣ କରିବା ସମାଧାନ କରିବା ତ ସମାଧାନ ବୋଲେ ତୁ ଛାଡ଼ିଲେ କା ହେଇଲେ ଝିଅ କଣ କହିଲେ ଧର୍ମକୁ ସାକ୍ଷୀ ରଖିକି ଦଶମୀ କଣ ସାକ୍ଷୀ ରଖିକି ଅଗ୍ନିକି ସାକ୍ଷୀ ରଖିକି ମୁଁ ତାକୁ କଣ କରୁଛି ଦଶମୀ କଣ ଅଗ୍ନିକି ସାକ୍ଷୀ ରଖିକି ଆଉ ସଂସାର ଭିତରେ ଘର କରିଥିଲେ ପଥର ପଡ଼ିଲେ ସରି ତେଣୁ ତାକୁ ବୁଝଉଛୁ ରହିବା ପାଇଁ କଣ କଲେ ରଘୁକ ମଦ ବିଡ଼ି ଗଞ୍ଜେଇ ସିଗାରେଟ ସବୁ ଛାଡ଼ିଦବ ତାହେଲେ ମୁଁ ଖୁସିରେ ଖୁସିରେ ରହିବି ଲୋ ମଉସା ମଝିରେ ମଝିରେ ଥର ପାଇବାକୁ ଯିବି ୟା ପାଖରେ ରହିବି ତୁ ସଦାବେଳେ ଛାଡ଼ିବୁ ନା ନାଇଁ ହଁ ଦେଖ ମଉସା ମଉସା ମୁଁ ଯାଉଛି ଆଉ ଜମା ରହିବି ତମେ ଛାଡ଼ विश्वास करी ठीक अच्छे ना मौसा से तो मद छाड़ी आम जाऊँ ना मौसा तुमको डाकिबार उद्देश्य कौन जानिछु कौन किलो मौसा ए जगह को देवदेव महादेव विरूपाक्ष बाबा सदेहरे विजय करिवे कौन कहले मौसा देवदेव महादेव पुणी आसीबे मोहि मंडल को मौसा देव करिबा मौसा ए तो ओलिया हे जे ना मौसा सफा सुतरा कर देले आ छेरा परा टे कर देले मौसा सिद्धि हे कियो बोले तो मन गुडा ताले ठीक अछि ना मौसा जब देवदेव महादेव आविर्भाव करिवे ताले मो निश्चय मन प्राण हृदय दे कि मैं तागडा को सफा कर भलो कथा लगा ताले ठीक अछि ना मौसा ठीक अछि मो देई दउछि हां उठा उठा गो जाडू करिबी मुनि उठा उठा मौसा हारो कर सालो ना हले मौसा तेरे बड़ देखा जाउछि जे सस को मौसा बहुत बढ़िया झाड़ू मारुछ हां हां हेले जिया मौसा प्रथम जीव किला केमिति जिबलो मौसा आम मजुरी नदीरे आम जीव केमिति मो पुओ झियो को बस रे दिबे पैसा देले चाड़ो किनि किने भी उसे करी तो खाई सकते हेले जिया मौसा एटे जार झाड़ू कलु ताको सिना मागिले हबो ए मौसा मोटे कहि देली डाकी देबो मौसा साइना एटे आज्ञा मानो कहि देउछि आ हाडी आइ तो से प्रथम सफा सुतरा कला बढ़िया जानो जाहेले मते टकैमा खाज्ञा मानो को को ए बाबू बाबू आनी माने मु तुम दांडा सफा करिछि गा म मजूरी दिया मजूरी ए मौसा ए थोर भाई माने डाकु जनी मते कांदे फाड़ कोइ नाही रे मौसा
ତାଙ୍କର ଛାଡ଼ କରିବିନି। ଆଉ ସଦାବେଳେ ଧର୍ମ ଭାଇକୁ କେତେ ଲାଗୁଥିଲ ଝିଅ? କଣ କରିବି ମଉସା? ହଁ। ମୋ ଗିରସ୍ତକୁ ଟିକେ ଟିକେ ଦେଖୁଛି ନା ଆଉ। ହଁ ମା ଗାଁ ମାନଙ୍କୁ ମା କେତେ ଡାକିବି ଲୋ ମଉସା? ଏ ତ କିଏ ମଧ୍ୟ ଆସୁନାହାନ୍ତି। ହଉ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ ମଉସା। କିଛି ଦିଅ ହେ ବାବୁ, ବସର ହାଡିଆଣି ଡାକରା ଦଉଛି ଡାକରା। ଏ ଗାଁ ବାଲା କଣ ଶୋଇ ପଡିଲନି କି? ଆଉ ଆସନି ପାଖକୁ। ଏ ମଉସା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ ମଉସା, ଆମେ ଆସୁଛୁ ଏଥର। ଠିକ ଝିଅ? ହଁ ମଉସା। ଏମିତି ମଝିରେ ମଝିରେ ଟିକେ ଡାକିଲେ ଝିଅ ଆସୁଥିବ, ଥର ଫାଟି ବା ଦିଦି ହଁ ଲୋ ମଉସା। ହେଲା। ହଁ।